भारत और वेस्टइंडीज़ के खिलाफ दिल्ली टेस्ट में यशस्वी जायसवाल कमाल कर दिले बाड़े। एक बार फिर से सबके दिल जीत लेले बाड़े। वेस्टइंडीज़ के खिलाफ दूसरा टेस्ट में यशस्वी के बल्ला से निकलल बा सोना। ई मात्र 23 साल के बाड़े। शानदार शतक के साथे अपन टेस्ट कैरियर में सेंचुरी भी पूरा कर लेले बाड़े। इनकर 7वां सेंचुरी है। ये इनिंग में वो इतना ज़बरदस्त खेलले बाड़े कि इंटरनेशनल में 3000 रन पूरा कर ले बाड़े। ये काम वो 71 पारी में कैले बड़े। जौन विराट कोहली दिग्गज बल्लेबाज बड़े वो 80 पारी में कैले। यशस्वी जायसवाल 71 पारी में कोई के कमाल दिखा दिले बड़े। पहले केएल राहुल के संगे बहुत बढ़िया साझेदारी कैलन आ फिर साई सुदर्शन के साथ 150 रन के पार्टनरशिप दिलौले, जहाँ से टीम इंडिया एकदम मजबूत स्थिति में आ गई बा। ये लागत है कि इहो टेस्टवा जीतिए ली। दूसरा टेस्ट है इहो वेस्टइंडीज़ के हरा के ज़बरदस्त तरीका से जीती। यशस्वी के जो दिल वाला सेलिब्रेशन बा पूरा सोशल मीडिया पर छा गई बा भैया। एकदम गामछा नियर लहरा गई बा। हर जगह यशस्वी जायसवाल के नारा गूंज रहा बा। 2025 में इनकर तीसरा टेस्ट शतक है। आज ये तरीका से लगातार रन बनावता रहे कि बुझाता भारत क्रिकेट के ही टेस्ट के भविष्य बाड़े। जय हो यशस्वी। ई लड़का आखिर मैच ना दिलो जीत लेता। अगर ये वीडियो रउआ के पसंद आयल होखे तो तनी लाइक कर दी, सब्सक्राइबो कर दी। सब भोजपुरी में जानकारी रउआ के दियात रही। नमस्कार। लाइक सब्सक्राइब जरूर करी भैया।